पिछला खंड में रउआ सुनले रहनी की तांत्रिक सेक्स के दौरान सुबोध अवूरी पपोरी अलग अलग ऊर्जा स्तर से ऑपरेशन करत रहले। पपोरी तालुकदार गलतफहमी सुबोध के गिरे के बिंदु अचानक बदलाव के चलते निचला चक्र पर घूमत सुबोध के ऊर्जा अपने आप विष्णु ग्रंथि में घुस के ऊपर पहुंच गई। पपोरी अपना के संतुलित ना कर पवली आ सुबोध के भीतर एगो अनहार तंत्र के जन्म विशुद्ध चक्र में भई। जैसे ही वो उनका साथे जुड़ गईलन उनका में एगो करिया शैतान जन्म लेबे लागल। शैतान भूपुर के दिन संभोग करत पपोरी के बलि देले अवूरी तीसरा मंजिल पर कुंडली में खून के बलि देले। 12 गो माइन में हमला भइल। तबे शैतान बन गईल पपोरी आ सुबोध कहीं गायब हो गईले। अब आगे बढ़ल जाव तिसरका मंजिल पर कुंडली के पहला चौक में एक बेर फेरू से गायब हो चुकल सुबोध आ पपोरी लौकेला। पपोरी के पूरा देह से खून के बूंद बहत रहे। ओ बेजान पपोरी के देह में हर जगह पिशाच हो गए रहे। सुबोध खरोचले रहले जवना के चलते मांस के गांठ तक नीचे गिरे खाती बेचैन रहे। एगो भयावह लाश से गले मिलत सुबोध पहले खाना में राखल खोपड़ी पर मरल पपोरी के अंगूठा से खून डाल देला। खोपड़ी के आँख में लाल चमक ओकर मोटाई बढ़ जाला। आ एगो तीव्र हल्का धमाका ओकरा के पपोरी का साथे भगा देला। दोनों जाना एगो सुनसान शवदाह गृह में पहुंच जाले। शवदाह गृह में पूरा सन्नाटा पसर गई। सुबोध अपना लाश से चिपकल नंगा पपोरी के शवदाह गृह में एगो पुरान पेड़ के नीचे ओकरा तने पर बिछा देला। पहला खाना में राखल बाल भी वहां पहुंच जाला। सुबोध ओ पेड़ के लगे रखल घड़ा से पानी लेके पपोरी के पूरा देह में डाल देला। जवना के चलते ओकर पूरा देह साफ हो जाला। कपाल के आँख फेर से लाल होखे लागेला। आ पपोरी के देह से खून रिसाव एकदम बंद हो जाला। जवना जगह से मांस खरोचल रहे ओ घाव अपने आप ठीक होखे लागेला। अनहार में भइल हंसी अपने आप होखे लागेला। सुबोध खोपड़ी के छुवेला। ओकर खोपड़ी के बा पपोरी के छूते ही ओकरा गला में दिव्य हार आ जाला। पपोरी के बरामद लाश उठा के जैसे ही वो पपोरी के गले लगा लेला वो पपोरी के साथे गायब हो जाला। सुबोध आ पपोरी फेर से गले मिलके एगो औरी सुनसान दाह संस्कार स्थल में फेर से लौकेले। यहाँ फेरू से एगो खोपड़ी अपने आप पैदा हो जाला। बाकिर पपोरी के देह अभी ले कवनो हलचल ना करत रहे। एही अकेला जगह पर भी सुबोध एगो घड़ा से दही निकाल के पूरा देह में डाल देहलस। ओकरा बाद उनकर एगो अंगुरी से खून निकाल के ओ खोपड़ी के चढ़ावल गई। जैसे ही काम भइल पपोरी के हाथ में दिव्य चूड़ी आ चमकत कंगन लौकल। सुबोध एक बेर फेरू खोपड़ी के छू के गले लगा लेहलस आ पपोरी के साथे हल्का विस्फोट में फेरू गायब हो गई। तीसरा एक्ट में एक बेर फेरू सुबोध आ पपोरी लौकेले। यहाँ सुबोध पपोरी के लाश के दूध से नहावावेला। नहाए के जस ही पपोरी के देह पर एगो दिव्य कमरबंद अपने आप देखाई देवेला। एगो खोपड़ी भी रहे। सुबोध फेरू पपोरी के खून के बलिदान ओकरा के चढ़ावेला। एकरा बाद दोनों गायब हो जाला। अवूरी चौथा चौक पर पहुंच जाला। चौथा एपिसोड में एगो सुनसान शवदाह गृह में सुबोध लाश के शहद से नहावावेला। स्नान होते ही पपोरी के चरण में दिव्य पंखुड़ी लौकेला।
जेकर तिंकर आवाज ओ चुप्पी में बहुते अजीब आ डरावना लागत बा। सुबोध आ पपोरी ओहिजा राखल खोपड़ी के खून चढ़ावे के बाद पांचवा भोजन में लौकेला। यहाँ सुबोध पपोरी के चमेली के तेल से नहावा देले बाड़े, जवना के कारण पपोरी के माथे पर एगो दिव्य बिंदी लौकेला। अब एक बेर फेरू सुबोध ओहिजा राखल खोपड़ी पर खून चढ़ावेले। फेरू एगो तेज रोशनी के धमाका ओकरा के छठवां घर में ले जाला। एहिजा सुबोध ओकरा के खून से नहा देला। अमृत शरीर के माथे पर दिव्य लाल बिंदु लौकेला। सुबोध कपाल के खून चढ़ा के उस सातवां भोजन में पहुंच जाला। यहाँ वो मृतक के राख मृत शरीर पर रगड़त बाड़े। मृत शरीर के कान में दिव्य झुमका लौकेला। खोपड़ी के खून के बलिदान करके आठवां भोजन में प्रकट होला। यहाँ वो ओह मरे वाला लाश के एगो लम्हर चुम्मा देत बा। पहला बेर मृत शरीर में हलचल हो रहल बा। उ कपाल के खून चढ़ावेला। हल्का धमाका से ओकरा के नौवा घर में ले आवल जाला। यहाँ सुबोध मृत शरीर के स्तन के छुवेले। देह में एक बेर फेरू से उथल पुथल मचल बा। जैसे ही खोपड़ी में खून चढ़ावल जाला, 10वां भोजन में पहुंच जाला। यहाँ वो मृत शरीर के नाभि के चुम्मा लेला। मृत शरीर में होठ पर दिव्य लाली लौकेला। जैसे ही खोपड़ी में खून चढ़ावल जाला, वो 11वें भोजन में पहुंच जाला। यहाँ वो मृत शरीर के निचला हिस्सा के चुम्मा लेला। मृत शरीर के आंख में हलचल बा, चमके लागेले। सुनसान शवदाह गृह में एगो विभत्स हंसी गूंजे लागेला। जैसे ही खोपड़ी में खून चढ़ावल जाला, वो आखिरी यानी 12वां भोजन में पहुंच जाला। यहाँ वो आपन खून मृत शरीर के चढ़ावेला। वो हलचल करेला। जैसे ही वो ओहिजा राखल आखिरी खोपड़ी के खून चढ़वले, आवाज आई, आपन खून के स्वाद ले ली। हमरा संगे सेक्स करे के बाद शैतान बनल सुबोध ओकर खून निकाल के चेहरा पर लगा देला। वो देह फेर से जिंदा हो जाला। सामने खड़ा सुबोध के गले लगावे लागेले। सुबोध के बाद जल्दीए अपना कैडर से ओ देह में बदल जाला, जवना के उ नाखून से खुरचत बाड़ी। सुबोध के लाश 12 अलग अलग शवदाह गृह में घसीटल शुरू हो जाला। ओहिजा कुल आ गीदड़ के रोवाई तेज आ जोर से होखे लागेला। सुबोध ओ दक्षिणा के सामने गिर जाला। उ वापस आ गईल बाड़ी। अब की बेर उ मूल पाकी के राह बना लेली। उ बहुते जोर से हंसत बाड़ी। अंत में उ सुबोध के डरावना आवाज में बतावेले, 12 खाद 12 संबोपा की एक उदास। ई बात कहते ही उ बुढ़िया में बदल जाले। सुबोध के खरोचला के बाद बूंद बूंद ओकर खून ओकरा मांग में टपकत माथे से मुंह पर बहे लागेला। सुबोध भौतिक शरीर कुछ देर में मर जाला। बहुत दिन तक ओह महान शवदाह गृह में पायल के आवाज आवत रहे। उ पायल और चुप्पी के रोमांटिक बनावत रहे।